गुरुजी पढ़ाता गाम में, रोटड़ी आंती गाम मूं, बीं दिन रोटी लूखी पाखी, गुरुजी कोर तोड़ चाखी, जगह जगह सूं बळ्योड़ी, मां मैदा वारी किर किर रळ्योड़ी, बड़ी बेसुरी है टींगरो थारी मावां, अब इसी को के बाप को सिर खावां। अरे ओ कुण छोरो आवे, बाहर कुण छोरो आवे? गुरुजी, ओ तो पांचवीं आळो भूरियो दही को कुलड़ियो लिए आवे। अरे ओ तो कदी कीं कोनी ल्यांतो, दादी कोनी घाले बहाना बणांतो। आज ओ सूरज आथण कानियों कियां उग गयो, इतने में भूरियो क्वार्टर में पूग गयो। गुरुजी कुलड़ियो झाल लियो गस। अबकल भूरिये गा सामाजिक में 10/10। बढ़िया है। बहुत बढ़िया। म्हारे कने पट्टा अलाटमेंट करने की पावर नहीं है। हाँ। पर चावां तो भीत ने भी पास कर द्यां। सही बात। गुरुजी कुलड़ियो झालियो गस, अबकल भूरिये गा सामाजिक में 10/10। बड़ो स्याणो छोरो है भूर, अब भाषा ही बदल गई। हाँ, हाँ। भूरिया भूरिया कहते भूर, ही जकी रोटड़ी मां लींदी चूर, दो चार सबड़का मार्या फटाफट, आधी दही ने जद गुरुजी कर गया चट, तो बूझे, अरे भूरिया आज दादी कइयां टूटगी, यानी मानगी। अरे भूरिया आज दादी कइयां टूटगी? भूरियो बोल्यो, गुरुजी आज दही ने गिंडकड़ी ऊठगी। अरे जिनावर तन्ने तो ठा हो। अब गुरुजी के घिलमिल सो मामला हो गयो। खा भी चुक्या है, दही स्वाद है, बची भी पड़ी है। हाँ। छोरे ने भी कियां न कियां टालणो है। अरे जिनावर तन्ने तो ठा हो, पण गुरुजी ओठेड़ो म्हारे कुण खा हो? गुरुजी के हास्यो को छूट गयो, पड़ते ही वो कुलड़ियो फूट गयो। नुकसान होया देख भूरियो रोण लाग गयो। ठीकर भेळा कर गुरुजी की कमीज धोण लाग गयो। खांता खांता लिबड़ गी माड़ी मोटी, वो छींटा मार ले, छोरो बेचारो लिगर सिगर करण लाग गयो। गुरुजी की कमीज धोण लाग गयो, रोवे और है बळी बळ जाणी राफां जूत सी। गुरुजी छोरे पर रोब मार्यो। छोरे को रोमते को मुंह कोजो सो हो गयो तो गुरुजी बीने डांटे, रोवे और है बळी बळ जाणी राफां जूत सी। रोमतो भूरियो बोल्यो, गुरुजी, आथण दादी क्यां में मूत सी? बहुत अच्छे, बहुत अच्छा है। बढ़िया है रूप सिंह जी, बहुत अच्छा, बहुत बढ़िया। जोरदार तालियां एक बार इस कविता के लिए।